आप सबके हमरे यानी भोलू शर्मा के तरफ से गोड़ छू के प्रणाम बा। आप सब जे भी हमार गीत के सुनतनी आप सबसे यह उम्मीद करब कि गीत पसंद आई और हमार चैनल भोलू शर्मा ऑफिशियल के आप सब सब्सक्राइब करब, यूट्यूब पे जाके लाइक करब, बेल आइकन के बटन के दबाई। गाना कैसन लागल कमेंट सेक्शन में यूट्यूब, फेसबुक या इंस्टाग्राम पे हमके लिख सकतनी। जे हमार व्हाट्सअप कॉन्टेक्टर बा व्हाट्सएप पे लिखे, यूट्यूब हमार जे भी यूट्यूब पे सब्सक्राइबर बा यूट्यूब पे लिखे और फेसबुक पे शर्मा भोलू के नाम से और इंस्टाग्राम पे शर्मा भोलू के नाम से हमके फॉलो भी कर सकतनी आप सब। आई गाना के हम स्टार्ट कर रहा बानी। गाना में कुछ भी त्रुटि हुई तो आप सबसे उसके लिए हम क्षमा चाहब। आजकल सावन महीना चल रहा बा, भगवान भोले शंकर के दिन, तो आई कुछ सावन की गीत हो जाए। एगो इंसान जवन की अपन गरीबी के दास्तान और कवरिया लोग से बता रहल बा, का कह रहल बा, कैसे कह रहल बा। ओकरा लगे देवघर जाए के पैसा नहीं थे तो कैसे कवरिया लोग से कहता आ कौना भाव में कहता। ये गाना के माध्यम आप सबसे कह रहल बानी हम और आप सबके समझावतनी और सुनावतनी। हाय ले लए बाम हमरो जलवा, हाय ले लए बाम हमरो जलवा, भोला पर चढ़ा दी हाँ जाके, हाय ले लए बाम हमरो जलवा। हम बानी गरीब ना बा पैसा, हम बानी गरीब ना बा पैसा, हम करी दर्शन कैसे आके, हाय ले लए बाम हमरो जलवा, हाय ले लए बाम हमरो जलवा। बढ़ावा में दह गईल घरवा दुआरिया, बड़ भाग्य बाचल बाटे भांग के मोटरिया। बढ़ावा में दह गईल घरवा दुआरिया, बड़ भाग्य बाचल बाटे भांग के मोटरिया, बड़ भाग्य बाचल बाटे भांग के मोटरिया। बरसे सावन बरसे आँखिया, बरसे सावन बरसे आँखिया, कुछ कैसे करी तन तड़पा के, हाय ले लए बाम हमरो जलवा, हाय ले लए बाम हमरो जलवा। कर्जा उधारी भी ना मिलत गावे, दुखवा के हेड़ी बेड़ी लागल बापा में। कर्जा उधारी भी ना मिलत गावे, दुखवा के हेड़ी बेड़ी लागल बापा में, दुखवा के हेड़ी बेड़ी लागल बापा में। सरधा बसजल सुसुके हियरा, सरधा बसजल सुसुके हियरा, यही जा से नमन करी खड़िया के, हाय ले लए बाम हमरो जलवा, हाय ले लए बाम हमरो जलवा। हम बानी
गरीब ना बा पैसा, हम बानी गरीब ना बा पैसा, हम करी दर्शन कैसे आके, हाय ले लयबम हमरो जलवा, हाय ले लयबम हमरो जलवा। थैंक यू, धन्यवाद। उम्मीद करब कि आप सबके छोटा सा गाना जौन बाकी पसंद आई। आप सब कमेंट में फरमाइश भी कर सकत तनी कि आप सबके सावन के कौन से गीत सुने के बाटे, हम जरूर सुनावे की कोशिश करब। पर आप सबसे हाथ जोड़ के एक बार फिर विनती बा कि आप सब हमके कमेंट में जरूर लिखब कि आप सबके गाना कैसा लागल, ताकि हमके ऐसे आगे कुछ सीखे के मिलेला, कुछ करे के मौका मिलेला। आई गाना के आप सब एंजॉय करें। ओके, थैंक यू। आप सबको एक बार और हाथ जोड़ के प्रणाम बा भोलू शर्मा की तरफ से।